तो संगवारी, आज हमर गांव के मड़ई होने वाला है जी। अभी हमर मड़ई जाबो, यहाँ दे हमर संगवारी लगात हे टेंट, इहाँ रात किन होना है नाचा ना जी। हाँ जी। रात में नाचा होना है, तो इहाँ उलंड उलंड के देखना है संगवारी। तो बने ढंग के लगाबे जी लाइट वाइट ला जी। एकदम बिल्कुल। नचैया मन के थोथनाच में लाइट पड़ना चाहिए ना। हाँ। उसने टाइप के लगाबे, ताकि हमला घला बने चक ले दिखे बैठ के, और मांझा में बैठ के देखना है संगवारी। तो संगवारी घलक अभी लगात हे लाइट ला, ज़्यादा टाइम घलक नहीं बचे हे, तेकर कारण यहू घला लगे हे काम में। एकर बाद लगा के सीधा मड़ई डहा निकलबो संगवारी हमन मन ह घला। तो ये सियान मन घलक बैठे हे जी, यहाँ दे सब तैयारी करत हैं, नाचा के तैयारी जी यहाँ दे। तो संगवारी ह लगात हे जी यहाँ दे लाइट मन ला, मार एक भांवर लगा हे। अउ बने ढंग के लगाबे संगवारी, ताकि करिया डोकरी घला बने झम दिखे जी। हाँ, एके दारी चक ले दिखना चाहिए, ऐसे टाइप के लगाबे संगवारी, ताकि जवान मन ला घला कहीं रिएक्शन होय, है नी? हाँ, उसने ढंग के लगा लाइट गा, चकाचक। एक आध कनक छाया नहीं बचना चाहिए, पूरा सब ढान लाइट अंजोर होना चाहिए। तो देखबो संगवारी रात में नाचा जी नाचा, उलंड उलंड के देखना है संगवारी। यही मेर आना है देखे ला। यहाँ दे सफेच मड़ई जाए बर तैयार होए संगवारी, वहाँ दे वहू मन घलक मड़ई जाबो कथे। अब मड़ई के लहर कुछ अलगे रथे न जी, न जी। यहाँ दे काली घूमबो कथे, काली कहाँ घूमो गा, उरकने के बाद आजे घूमना है संगवारी, न जी। हाँ जी। त आजे के मड़ई असली हरे, काली के कहाँ, काली के मड़ई तो मंधू झंधू मन के मड़ई हरे। ए मन ह काली जाबो ऐसे कथे, काली कहाँ उरक लम जाहो गा। वहा दे कका घला काय ला रे कथे, अब मड़ई जाना है गा आज, काली कहाँ जाबे गा उरक लो में गा। तो ये संगवारी हरे जी हमर पड़ोसी गांव के, ये हा है मेला घूमे ला जी हमर गांव में। तो मेला जाना है अभी ना जी। हाँ, डाकपट्टा, ये चिचगांव में। चिचगांव के मेला हरे संगवारी, गलती में दापकट्टा बोल दे रहिसे है। तो अभी मेला देखना है और रात में देखना है नाचा कूदा मार के ना जी। आज हमारे गांव के मेला हरे, फुल पावर में नहीं जा। उलंड उलंड के देखना है यहाँ। कैसन नाचा है? डोकरी नाचा है, डोकरा नाचा है जी? डोकरा नाचा है। अब कैसन नाच हरे संगवारी, देखबो तब पता चलही जी। तो एक ठन गाना है एकर ए में। मेला ले जाना मोला, गुपचुप खवा दे, कोको कोला पिला देना गा। गंगा के दर्शन के करियाथे ना, सातों पुरखा ओकर तर जाथे ना। झूपत झूपत आवे दाई, झूपत झूपत आवे ओ, सातो बहिनी ला संग मा तैं लावे ओ, सातो बहिनी ला संग मा तैं लावे ओ। तो संगवारी हमन मन ह अभी आहन जी मड़ई में घूमत हन ना जी। एकदम फुल पावर में, फुल पावर में घूमत हन संगवारी। देखा अभी देखो एक आध झन डोकरी डाकरी जी, मिठाई मिठाई खवाबो जलेबी ना जी। तो बने रहू संगवारी, आगू डहन अउ देखाथन जी तुमन वाला। अरे मोनी, यहाँ दे। हाँ, एक ब्लॉग मजा। ये सब हाँ जी संगवारी मन, यहाँ दे। एक आध झन डोकरी देखना है, बने के तो नहीं देखना है ना। अब वही मन मिली संगवारी, तो दूसर को नहीं मिले जी हमला, बस डोकरी मिल सकते हैं। डोकरी डाकरी चल जाए। मिली ना मिली, मिली संगवारी, काबर नहीं मिली जी ना का। आधा संगवारी यहाँ दे जी, ये आगू आगू रेंगत हे यहाँ दे। आगू आगू जाता संगवारी में, फुल पावर में। ये मन पावर में हन कथन जी, हम तेरा टावर नहीं है। भाई ये प्रो है दोस्त, तो लगे रहो संगवारी वीडियो में कंटिन्यू। राजा जी। एक आध ठन तुतरू मुतरू ले देना जी। तो संगवारी हमर मन यहाँ से ये साइड आ हन गा, यहाँ से मिठाई डान गा, मिठाई देखे गरम गरम जलेबी ले ले। खाना है का जी अभी? नहीं, नहीं, अभी नहीं खाना है कथे संगवारी हा, बाद में खाना है गा। कुकरा बाजार साइड जात हन संगवारी मन। कुकरा बाजार हरे, कुकरी बाजार हरे जी, आगू डान हे ते। वो का बाजार हरे जी? मुर्गा। मुर्गी बाजार तो नोहे ना? नहीं। मुर्गी बाजार शायद नहीं होथे काथे संगवारी, मुर्गा बाजार होथे काथे जी। त जाना कहाँ है? वही साइड जाना है। का पता गा, कैसे करबो ते। ए संगवारी मन कहाँ पहाड़ चल दे रही? अरे, हमन पिछवा गे रहेन गा। का बाजार लेगत रहे जी? मोला तो मुर्गा बाजार नहीं जाना है संगवारी, मुर्गी बाजार जाना है जी। मुर्गी बाजार कतौ मेर हो तो वही तो बता दूँ संगवारी हो। यहाँ दे संगवारी लइका मन घलक समर बसर के आए जी मड़ई में नाचे बर। यहाँ दे, हाँ, आए, नाचो ना जी, तुमन मन तो नाचबे नहीं करत। दी कहीं के वजह से। नाचना है जी, कूदना है, बने लड़ना है। कूदना है। तो वइसने तो हरे गा, मांगना है तभी खाना है संगवारी, नहीं मांगबे तो कहाँ खाबे जी, मांगबे तभी खाबे। तो बने रहो संगवारी, आगे डाहन अउ देखाबो तुमन मन ला, वो साइड चलत हन यहाँ। संगवारी मन यहाँ के जी फोटो खींचत है, मौज करबो करत, तुमन ठेंगरा ला मौज करो जी, मौज तो टूरी मन करत है। वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। ये मन तो मन करत है, ये मन का यहाँ ठेंगरा ला मौज करी जी, यहाँ दे खाले मार के मन। दादा, हाँ? वो मन बैठे ते मन मौज करत है संगवारी। ओ, ओ, कतो भाई। अरे भाई, ये गा, ये संगवारी मन सब झन आए गा, मार यहाँ कहीं के पर खुशी मना, भारी कूदत है गा, भारी। ये हमारी जीना दीवाना है संगवारी। आवाज तो बे, आवाज तो, आवाज। मौज ये मन निया नहीं करत है गा, मौज करना है हुआ ना जी। मौज कर दी। ओ, कसम से मैं तो। संगवारी मन सब झूलना बैठे, याद है। उमर हाथ मारा थे वहाँ दे, वो मौज करे थे संगवारी, हम मन पूजा के। अभी हमन मन घलो झूलबो संगवारी। ये संगवारी झूलना झूल के आए संगवारी, अब हमर मन तराई से झूलना झूलबो ऐसे कहा थे। तो ये मस्त मौज मस्ती करके आए, आ दे। लेगबे का जी हमला? आओ। आओ कहा थे संगवारी, लेगहूँ कहिके कहा थे, अहू घला। हम घला तैयारी में हन जी, जाए बर। फुल जोश में, फुल पावर में। पावर में हूँ कथे, मौका फुल पावर में, 30 मार के आया मैं, 30 मार के आया, 30 के। भले उड़ान झूलना घला टूट जाएगा, बैठना छे तले का, ना जी? 40 के मार के आऊँ, 40। नहीं, झूठ बोल रहा है। तो संगवारी हमर मन झूलना में बैठबो कहिके सोचत हन का, तब एक शरीर ला लेके तो बैठ जा, झूलना ही टूट जाए। एक ठन अरे भाई, चार जन है भाई, चार जन देख, चार जन, चार शरीर है, चार शरीर, फुल पावर में। झूलना में बैठा रे लागी संगवारी है ला, तो हम बाकी तीन अलग में बैठबो का। नहीं ते तो झूलना तोड़ रहा है संगवारी। एक तो असने नेटवर्क नहीं है का, निकल निकल के फेंका जाए तो फिर तो हो जाए हमारे मन। झूलना के हालत ला देखा तो संगवारी, यहाँ दे जिए दे, अतरीच बड़े वाले झूलना है, बड़े वाले होतिस तो संभालतिस एकर वजन है ना जी। तो संगवारी हमर मन आए, संगवारी लाने ला आएंगा। तो यहू घला काम में हावे, एक छुट्टी मिलना तो मुश्किल, मिल ही जरूर, लेकिन मुश्किल है। हाँ, मिली, मिले के ला, लेकिन थोड़ा टाइम है, काबा सियान घलोक नहीं आए ना जी, इधर के। तो एला धर के लेगबो कहि के बैठे हन, हमन मन लेगबो तभी ले जाबो संगवारी, ते नहीं जानी हरे, टरबे नहीं करन ना जी। एको दू ठा राशि धरे हो तो दे दे होगा भैया। दे दे। फुल पावर में। दे दे संगवारी, एकदम जोश आते हैं, एकदम जोश। संगम के फुल देवता मानना है या नहीं? मानना है आज पूरा दबा के। अब शाम के देखना है नाचा ना जी। हाँ। अपन गांव में 46,000 का नाचा दोस्तों। आ सकते हो फुल पावर में जाना। मार ढलंग ढलंग के देखना है संगवारी। इसमें अपन लोग का घर चले जाएगा, लेकिन तो भी अपन लोग फुल पावर में देखेंगे भी नहीं। देखेंगे। कैसे करत हस का? मार पिचकत हस का, इसने पिचकबे तो कहाँ का? कैसे करबे? बने जोर से पिचकना है जी, बोला। ये मतलब खींच के लगते थे। बढ़िया से पोंगा लगा था, बने बाजा बने संगवारी। थोड़ा ज्यादा बात की थी। छोटे में काम चल जाते ना। काम चल जाते छोटे में। हाँ, पिचकना तो है। हाँ, तो लगे रहा संगवारी, तो हम कहला, हमन कहला के हम लगे हैं जी। हाँ, भैया। संगवारी आए जी, बड़ा मूड में हवे, बड़े घुमा के आए, बड़े लेके सारे आए, बड़े लगा, ये भगवान वाला लाली देवा कहिए, उपाय हरे। ये कैसे तरह से आज यहाँ नहीं, आज तो मूड में संगवारी है। अरे, मोर असन मूड के आदमी। लेकिन काला तो संगवारी है, करिया घोड़ा का देगा, हमला करिया घोड़ा नहीं चाहिए संगवारी, हमला सफेद घोड़ा चाहिए, हमला बिहाव में बैठना है। पंडरा घोड़ा, ताकि बिहाव करे ल जाबो तो वो भी बैठार के लानबो नहीं का, जोड़ी लगा, जोड़ी ला। ये करिया घोड़ा इसे कहा थे, यहाँ देगा संगवारी में सफेद ही जान पड़ेगा, यहाँ दे। तो ये बगल में करिया, करिया घोड़ा कहा थे संगवारी, करिया घोड़ा था के पंडरा घोड़ा जी बता। सफेद वाला। हाँ, तो वही जो पंडरा के हम काका। सफेद घोड़ा कथे जी है। तो संगवारी, अंधियार वंधियार हो गए गा, अभी हमन मीठा वीठा लेबो, ओकर बाद सीधा घर निकलना है ना जी। अंधियार का बहुत हो गए ना जी। मोर मया।